ए दाई, एमा कतका कन चांटी हावय। ले तो चाय बनाए जात रहेंव, चांटी चांटी बोजाए हे एमा। ओहो, अब एमन करिन न बदोए वाला काम। बता तो, एमन मांग नहीं सकत हे मोर करा? ए दीदी, थोड़कन दे दे मोला चीनी करके, त मैं दे देतेंव एमन ला मलिया म बने निकाल के, त बोज लेतिन एमन। पूरा झुंड के झुंड, झुंड के झुंड। हाँ, तुमन आए हा, एको झन नहीं आ सकत रहा तुमन। पूरा अब एमन ला मारिहाँ, त अलग मोला पाप परही। हाँ, त ओती भगवान हर एकदम गरम करके तेल रखे होही। एमन ला मारिहाँ त मोला वही में पूरा फ्राई करही। अब मारिहाँ नहीं त बने नहीं, अब कैसे करव? अरे, तुमन ला अइसने का बुता, मने दिमाग में आथे, कोई ला डिस्टर्ब करे के, परेशान करे के? काय करो भगवान, एमन ला मारिहाँ तहाँ ला मोला तलिहा काय? आय? त पर मोर मजबूरी हे, मजबूरी। ए मन मोला परेशान करे हे भगवान जी पहिली ले। हाँ, मैं ए मन ला कुछु नहीं परेशान करे हों। ए मन ला मारिहाँ नहीं त कैसे करो? लेवा तो पानी में जहाँ डालिहाँ तहाँ ए मन तो मर जाही। ए मन के कुछु मतलब ताकत नहीं हे। हाँ, टनंग, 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 रेंगत बस हे, एती ले ओती, ओती ले ओती। हाँ, कतका शरीर हे रे तुमन के? डब्बा में घुसा गए खाए बर? अतका खाए सकिया तुमन? निपोरी नहीं तो। मांग ले रहा। अब मैं का करूँ ले तो? हाँ भगवान जी, बतावा तो तू ही। मैं चाहा में डालिहाँ त ए मन मतलब थोड़कन अइसे मर जाही ना, त वही चिंता मोला चघत हे, कैसे करो? हाँ, पहिली मलिया में डाल के ना अइसे, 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 अइसे ठोक देथव, नहीं? हाँ, अब तेकर बाद एक दू ठन मरही जब मोला झन कहिहा तू, हाँ? एको दू ठन रही जाही त, हाँ, मोला झन तलिहा तू, हाँ? पाप करे हस कह के, हाँ। ले तुमन ला मलिया में करत हव अब, हाँ? त सब झन भाग जा, हाँ? एको झन झन रहिहा, अउ एको झन रहिहा त भगवान मोला तल दिही, हाँ, निपोरी, हाँ? थोड़कन सोचा ना, थोड़कन सोचा। दीदी के भी सोचे में पड़थे नहीं। तुमन कतका बदमाशी काबर करथा चाटी मन। गर्मी में अउ बदोथा तुमन, निपोरी मन। हाँ, ठंडी में बने रथा। चला डाला मलिया में।